बोल बम बोल बम बोल बम रे मजनुआ कत जाई छी? बोल बम जाय छिए तहू जेबही? नहीं जेबो, हमर मम्मी पापा नहीं जा दे छे। तू जाई छी? आ सुन ना, तू न जाय छी ना, हम जाय छिए ना। ऑनलाइन में रहिहा, बाबा के दर्शन करा देबो। जलवा चढ़ावा जेबे मंदिर के गेट पर, जलवा चढ़ावा जेबे मंदिर के गेट पर। दर्शन करा दे बोगे रैया तू नेट पर, दर्शन करा दे बोगे रैया तू नेट पर। जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर, जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर। दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर, दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर। वीडियो कॉल में देखे बो बाबा दरबार गे, तोरा लकीन लेबो सबटा सिंगार गे पक्का। वीडियो कॉल में देखे बो बाबा दरबार गे, तोरा लकीन लेबो सबटा सिंगार गे। जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर, जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर। दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर, दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर। भोला बाबा से कहबे माना के बात गे, तोरा लले ने एबो देवघर के प्रसाद गे बुझलही। भोला बाबा से कहबे माना के बात गे, तोरा लले ने एबो देवघर के प्रसाद गे। जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर, जलवा चढ़ावा जाए मंदिर के गेट पर। दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर, दर्शन करा दी है रे रहबो हम नेट पर। जलवा चढ़ावा जेबे मंदिर के गेट पर, जलवा चढ़ावा जेबे मंदिर के गेट पर। दर्शन करा दे बोगे रैया तू नेट पर, दर्शन करा दे बोगे रैया तू नेट पर।